रायगढ़ जिला के पुसौर ब्लॉक अंतर्गत ग्राम खोखरा के युवा किसान के रूप में अपन पहचान बनाने वाला अउ साग सब्जी भाजी खेती ले अपन जीविका के हालात, बेरोजगारी दूर भगाने वाला युवा किसान श्री नागेश कुमार हर आज अपन बेरोजगारी के दिन ले ओझल होके आर्थिक हालात में मेहनत करके जन मन में खरा साबित होवत हे और गांव डहार क्षेत्र में चौखट साबित होवत हे, जहां आसानी से देखा जावत हे युवा किसान अपन पिताजी के मौत के बाद म आर्थिक हालात तंगी ले आघू में बदहाल जीवन जिए बर लाचार बेबस बनत रहिन, जहां बेरोजगारी के बेड़ी हर चारों कोति ले अंधियारत रहिस, लेकिन कुदरत के आघू म देरी हे पर अंधेरी नइये, जेकर आघू तकदीर घलो नतमस्तक होए ला लागत हे, जहां नवयुवक नागेश कुमार पटेल के जीवन अब सुधार के पगडंडी ले गुजरत हे, जहां नागेश के परिवार खेती साग सब्जी के उपज ले आर्थिक हालात ले कोसों दूर होवत दिखाई देवत हे, जहां ग्राम खोखरा गांव के नागेश कुमार पटेल वर्तमान में खेती ले आत्मनिर्भर होकर के अब जीविका के संसाधन जुटाए में सक्षम हावे, जहां नागेश हर खेती सब्जी के उगाही करके अपन परिवार के जीवन में गुलजार के फूल बिखरत हे, जहां नागेश हर कुछ एकड़ जमीन में साग सब्जी, करेला, लौकी, टमाटर के खेती करके लाखों रुपया महीना कमावत हे, जेकर कमाई ले घरेलू हालात में सुधार होवत हे और बेरोजगारी के जुगाड़ के महामंत्रा झलकत हे, जहां नागेश के आवक सीजन ल देखत हुए लगभग 10 एकड़ के एरिया म साग सब्जी और फलदार के खेती कर करके लाखों रुपया कमाए के जरिया ला ढूंढत हे, जहां नागेश कुमार ह अपन क्षेत्र और एरिया में युवा किसान के रूप में खरा चौखट साबित होकर के साग सब्जी के उगाही करके अपन जीविका के संसाधन ला जुटावत हे। हाँ भैया, आज तक ये जो खर्च करे हे खेती में, तो एकर आवक और उत्पादन के बारे में बतावा और कैसे करके में तुम्हारा रुझान हे जागिस कि आज खेती ला लेकर के प्रेरणा लेकर के आघू आत हे? मैं खेती ला स्टार्ट तो करे बर बहुत पहले ले सोचे रहें, लेकिन जब देखें कि हमर पास में मंडी हवय, हमर रायगढ़ किनारे में है, सब्जी के 1 रुपया के जगह हमला 3 रुपया कीमत में देत हैं सामने वाला बिचौलिया मन, तब सोचे कि खेती ला मैं भी शुरुआत करा। एमे मैं हर 4 एकड़ जमीन में 4.5 लाख रुपया खर्च करे हैं। अभी तक 1 एकड़ करेली से मोला 80 क्विंटल उत्पादन मिले है, जो है 32 रुपया के मोला रेट मिले हवय अभी तक। ये करेली के मोला 20 क्विंटल और मिलही उत्पादन। जोन टमाटर हम लगाए हैं, ये टमाटर ह हमला अभी तक 600 पेटी निकाले हैं। एमे कम से कम नहीं की स्थिति में 2000 पेटी एमला हमला मिलही। एवरेज भाव की है, टमाटर में मैं 800 ले स्टार्ट करे रहें बेचे के। आज के दिन में मैं 500 रुपये पेटी में निकालत हूँ हरे। बिचौलिया वाला कोई ये नहीं, मैं यही मोर बाड़ी ले अच्छा कीमत में अच्छा चीज देत हूँ, सामने वाला मन आके लेके जात हैं, तो मोला दो पैसा की और बचत होत है। तो अभी का का खेती करे है यहाँ बारी में? अभी वर्तमान में मोर यहाँ करेली, लौकी और टमाटर, ये रनिंग कंडीशन में है। अगला जो फसल लगात हन, एमे है तरबूज, कलिंदर, मूंगफली, मीठा मक्का, जो देसी मक्का है ओला भी। ओकर बाद हम यहाँ ड्रैगन फ्रूट थोड़े से लगाए हैं। एला हम कोशिश करत हन अच्छा से उत्पादन लेके, अगर आ जाही तो एला और आगे बढ़ाबो। कद्दू के विचार रहिस हे तो कद्दू ह कुछ ज़्यादा मात्रा में नहीं, फिर भी 2 एकड़ में कोशिश करत हन। ठीक।